और इस दुनिया में सबसे बड़ा देवता कौन है? पति एंड बॉयफ्रेंड। बे महाराज जी गधा के चुप कराई। अच्छा रहुआ गधा चुप रही। हां कहे से कि तू नीले बड़े गो लंगड़ गधा कबे से चुप कर। ये दू जना के गधा ही है कोनी हो? हां ओ कहतर एगो लंगड़ गधा कब से चुप बा। ए बाबा लंगड़ बा चलल नहीं खजात। नेरा हो ना तो हेकू हेकू कर लगे। खाली चिवरा ले के ध देहलो। और जादू जी उठ के दुई मुका मारता। कैसे कहतर के 80 फीट नीचे कैसन बुर्बक जादू जी रहल है। तो भाई तोहरे यहाँ होत होई। महादेव महावीर महापात्र जल घी बाबा के ना पियावल जाई तले जग सफल ना होला। ऐसा ही एगो पंडित जी रहल है। एगो यादव जी के जानते बानी हरमुठा बुद्धि। निमन बोलबो तो निमन बात तने भर हरमुठाई करबो तो फाइट बिगे में सोचे लेना कि नाक रही कि बिगड़ जाई। अब पंडित जी घूमत रहले के मिले ना दक्षिणा देवे। आ तले एगो यादव जी 1 बीघा के प्लॉट में घूमत रहे। कहाँ बढ़िया पानी निकली। तले पंडित जी देखले कि दावत लाग जे अरे जजमान ए भंडार कोना पर खोली ना। अब लागल बोरिंग होक है। कहले कि जे चल से फीट पर पानी भेटा जाई। यादव जी कहले तब तो 500 दे दी हमरा के। 501 रुपया दक्षिणा दिया तनी भोजन करा दी। तब यादव जी के यहाँ दूध दे के कमी बा ले गईले। एक थरिया चिवरा ले के धो देले। आ चालाकी कइले रहले कि चिवरवा ऊपर धइले रहले आ चीनी दही नीचे रहे। आ चिवरवा से तूप दरले दही आ चीनिया लौकत ना रहे। पंडित जी देखले झुझुआ तर कि ओ बावेला दही ओ बोल कहले ए जादू जी खाली चिवरा ले के धो देहलो। और जादू जी उठ के दुई मुका मारता। कैसे कहतरे के 80 फीट नीचे के पानी तारा लौ गइल हो। 1 इंच नीचे दही या चीनी धइले बने उतारा नहीं खेलो। पंडित जी या जादू जी वाला चुटकुलो सुननी है। तो चुटकुलो के सेवा दियाई। माने कहीं जो कैसन बुर्बक जादू जी रहल है। ये पंडित जी के सेवा करे तो नीचे बड़ी सुंदर साउंड भैया तार बाजता। जोड़ा ना बाकी टेक्टिस तारा मालूम बा। ऐसा चलहाक साउंड डाला हम ना देखने ये रत्नेश भैया। हमने के कहीं बतावे के पड़ेला ये जहाँ तहार साउंड सीपी कइलो तले ब्यास के मुंह पर 150 फेंक दो। पैसा नहीं खाए तो जूता फेंक दो। उनका पर चप्पल फेंक दो। बाकी जा भाई बना रहो। बड़ी सुंदर साउंड बताहार बड़ी सुंदर तू बाड़ो। भगवान तरह के बनौले रखो। चलत एकरे नाम कलयुग हो। एकर आई जानते कितना हो? 4,32,000 बरिस। हर जुग के अलग अलग आयु बा। द्वापर के आई जानते कितना हो? 8,64,000 बरिस। त्रेता के आई जानते कितना हो? 12,96,000 बरिस। और सतयुग के आई जानते कितना हो? 17,28,000 बरिस। You are right बाबा। हां एकर दादी अंग्रेज के लौरी रहली। आ तो जी का करता है पोछा मारे खातिर गोल कतरा त मारवाते में तो भाग गइल। देखिए भाई तू तो पोछा मारे लायक साइकिल पर इतना ना कूद लेता रहे हमारा डर हो जाता। हां कि क्लियर मत कर क्लियर मत बैठियो। हमारा बोलिए चल ना जे परसों एक जन हमार कुर्ता फाड़ देले। काहे ए बेस खाली हे होई। अब भोजपुरी ना होई हम कहे रे मर्द भोजपुरी नहीं खेगा तो अंग्रेजी में गावत नहीं। भोजपुरी दूसरा के कहत नहीं। अब बताई आवते होते का खोनी है कि भोजन पर ध्यान दिए भजन पर ध्यान। कलजू को उम्र बता देनी हो। हतना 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 अपन उम्र पूछाओ तो पता नहीं के काल है गिलट जेल की रहल कोनो तय नहीं। अधूरा याद कर ले माने कलयुग के उम्र 4,32,000 बरिस। द्वापर के 8,64,000 बरिस। त्रेता के उम्र 12,96,000 बरिस। सतयुग के उम्र 17,28,000 बरिस। चारों के एक जगह कह देते एक चतुर्युगी यानी एक चौकड़ी होला 43,20,000 बरिस। 71 चौकड़ी के एक मनवंतर होला गुणा भाग करब 30,67,20,000 बरिस यानी कि एक मनवंतर। 14 मनवंतर के वो कल्प होला जब गुणा भाग के मिलाम तो 4,30,40,80,000 बरिस यानी एक कल्प। ब्रह्मा जी के 12 घंटा होला। ए हिसाब से ब्रह्मो जी 100 बरिस जी के दुनिया छोड़ देले। विष्णु पुराण श्रीमद् भागवत पुराण मिली जौन सुकरन्नो का कहले बड़े आधा मत कहीं पूरा कहीं रवा कने है गणेश जी के कि धुआं के रूप में ही है धूम्रकेतु नाम परी ना 2 बरिस ना
8 बरिस के लड़किन के औरत रूप हो जाई, बाल बच्चा होखे लगी, बाप बेटी के ना चिन्ही, बेटी बाप के ना चिन्ही, पाप पता बढ़ जाए कि कोनो रिश्ता ना तरह न जाई, तब भगवान गणेश के अवतार होई। धुआं रूप में ना, 2 हाथ के मनुष्य रूप में घोड़ा के सवारी करी है, उनको रंग देख के कलर होई तो धुआं के रंग के होई, सांवर गोर करिया ना होई है, जौन रंग के धुआं होला, ऐसे उनका नाम धूम्रकेतु अवतार पड़ी। एक कल्याण विभाग के गणेश अंक में लिखल बा। वाह